सपने होय भिखारी रंक के पति हो, जागे लाभ न हानि कछु, तिमि प्रपंच जिय जोय। राम कथा के प्रेमी रसिक जन, गोस्वामी तुलसीदास जी लिखत हे, श्री लखन लाल जी ने निषाद राज जी के विषाद ला दूर करे बर बतात हे कि जेन प्रकार से सपना में राजा हे तेन भिखारी बन जथे अउ भिखारी हे तेन इंद्र बन जथे, परंतु जागे में तेन कोई भी हानि लाभ ये कुछ भी नहीं होय। ऐसे ये संसार तेन प्रपंच हे, मिथ्या हे। कहे के मतलब ये कि श्रोता समाज, हर व्यक्ति तेन रात में हो चाहे दिन में, यदि नींद ओकर पड़ गे तो कुछ न कुछ सपना में जरूर चले जाथे। सपना में तेन कोई भी व्यक्ति तेन कुछ भी बन जाथे। कहथे कि राजा तेन भिखारी बन जथे अउ भिखारी तेन इंद्र बन जथे, अर्थात स्वर्ग के स्वामी बन जथे। ऐसे ही तो अगर नींद से हम छूट जाथन ना, तो जागे में ना तो कुछ हानि हे अउ न ही कुछ लाभ। काबर कि वैसे ही ये संसार प्रपंच हे तेन मिथ्या हे कहे श्रोता समाज। येला कोन समझाथे? लखन लाल जी तेन, लखन लाल जी तेन निषाद राज जी ला बतावथे। कथे कि अस विचार नहिं कीजिए रोसु, का होई बादि न दीजिए दोषु। मोह निशा सब सोवन हारा, देखे स्वप्न अनेक प्रकारा। निषाद जी ला जेन समझाथे। हाँ। कि ऐसे विचार करके कोनो ला दोष नहीं देना चाहिए। काबर कि संसार तेन एक सपना हे, ये संसार तेन एक सपना हे। अउ यहाँ जो कुछ भी होवत हे, सब अपन अपन कर्म के भुगतना हे। तो यहाँ कोनो ला भी दोष नहीं देना चाहिए। वृथा कोनो ला दोष मत दो कहाथे। अउ जो सब मोह ला तेन त्याग करके, जो सब हे तेन मोह रूपी रात्रि में सोने वाले हे, प्रत्येक व्यक्ति हे तेन यहाँ मोह रूपी रात्रि में सोए हे अउ मोह रूपी रात्रि में सो करके अनेक प्रकार के स्वप्न देखत हे। श्रोता समाज, यही में तो गोस्वामी तुलसीदास जी लिखथे, यही जग यामिनी जागई जोगी, परमारथ प्रपंच वियोगी। जानिय सब हे जीव जब जागा, जब सब विषय विलास विरागा। ये संसार की रात्रि में सब व्यक्ति तेन मोह रूपी रात्रि में सोए हवे। अउ ये रात्रि में कोन जागथे श्रोता समाज? वही जागत हे जेन परमार्थी हे। परमार्थी अर्थात दूसर के भला सोचने वाला हे, वही संसार में जागत हे। अउ ये प्रपंच के वियोगी, ये संसार ला जानत हे कि ये संसार तो नश्वर हे, नाशवान हे, मिथ्या हे, झूठ हे। वो योगी, वियोगी, वही ये संसार ला जानत हे अउ वही ये संसार में जागत हे, बाकी सब सोए हुए हैं। का चीज में श्रोता समाज? अउ जागे कोन हे? वही के जीव संसार में वही जागे हे। जेन सब विलास ला, भोग ला, तेन त्याग चुके हे, वही ये संसार में जागत हे। जेन बैरागी बन गे हे, वही ये संसार में जागत हे, बाकी सब सोए हुए हैं। अउ श्रोता महाराज निषाद राज जी ले तेन, फिर कौन से ज्ञान के बात बतावत हे लखन लाल जी, तेन।